दो, तेरे रुपयां तै करूँ हूँ। पढ़ना तो मैं भी चाहूँ, पर मन्ने दिखै है घर का काम कौन करेगा? हाँ, तो तन्ने दिखै है ना, तो तू घर का काम कर लिया कर, मैं पढ़ ल्यूंगी, ठीक सै? मेरे काम में दखलअंदाजी मत करे तू। अच्छा, तू बहुत स्याणी, तू तो पढ़ण जाओगी और मैं याड़े धंधा फूकूं अकेली। हाँ, तो तेरे क्या दिक्कत है, तू बता दे ना एक बार। दिक्कत बता तो दी, मैं भी जाऊंगी फिर पढ़ण। हाँ, तो चली जा, मेरे तै के कही ये बात है, मार अपनी खसम की छाती में जाकर टक्कर है। फिर काम कौन करेगा याड़े? मन्ने मतलब ना है कौन काम करेगा, कौन नहीं करेगा। मन्ने मेरी पढ़ाई तै मतलब है बस, तेरा ठेका ना ठा रख्या मन्ने। हाँ, मैं ही पागल हूँ जो इस बेहूदे के मुंह लागण लाग रही। बेहूदी होगी तू, सोच समझ के बोलिए, नहीं बीच में तै पाड़ के बगा दूंगी सुसरी ने। लगा के देखिए हाथ, तू है बेहूदी, समझ गई? तू होगी, मैंने कुछ चुप हो जा, चल, सोच समझ के पढ़ा दूंगी। के हो रहा है और की? हैं? तमीज ए कोनी बोलण की, बड्डी तै किस तरह बात करया करे? एक हाथ की जबान ले रही। क्यों माँ, मैं अकेला धंधा फूकूं, या ना कर सकती? ये तो धंधा धंधा की जगह सै, तो तम लड़ो क्यों सो? मन्ने क्यों कहे ताई, इसने भी कहना बराबर लड़न लाग रही है। ये तेरी तो जिठानी लागे है, तू सारा लहजा भूल गई बोलण का। अर फिर कोई बात थी तो मन्ने बता दे रे। मेरे तै कहण लाग रही ताई, इस तै भी कह दे दो बात, छोटी है तो नू ना मैं ही सुनी जाऊंगी। ए बेटी, मैं तो दोनुआं ने कहूँ हूँ। अर देख ले शांति कुकर बोलण लाग रही सै। बोला के बेबे, ठीक कह सै या, राखी कुण सी झूठी कह सै, सवेरे बैग टांग के ना जा सै, घर का थोड़ा घणा धंधा तो करके ना जा, एकली दुखी होई रह सै या। बेबे मेरी बहू तो जागी, या कोर्स करदी करदी ए आई सै, उड़े ते पढ़ाई करके आ रही अगली। न्यू कोनी कहंदी बिमला मैं, म्हारी बहू भी पढ़ना चाहवै है, इसका के जी कोनी भरण। मैं फिर भी न्यू कहूँ सूं ना बेटी किमे बात ना, कोई बात ना, रहण दे, एक ना लाग लेण दे, पढ़ लेण दे, तू रहण दे, घर का कर ले। चाची, तू तो दोगली बात कर रही है, कहो भी है, गिणाओ भी है। पर थमी करती भी कोनी तो भी तो गिणाण लाग रही बेबे। के हो गया माँ? भाई, किमे कोनी होया, न्यू कह है, या कोर्स पै जा है ना, तो मैं घर का काम कोनी करूँ। भाई, नाटदी कोनी काम करण ना या, थोड़ा घणा तो कुलदीप करवा कन जा सकै है या, न्यू बता मन्ने। तो कह तो राखी सै, थोड़ा बहुत काम कर जा यार घर का। आ तो इतना तो करूँ भी हूँ मैं। हाँ, ये सब ने नाश्ता पानी बना के कोन जाण लाग रही है? आए, नाश्ता पानी तो ये सब किमे हो जाए है, न्यू बता। ये असली बात कोनी बतावे, इसका आग तो नू लाग रही है, मैं तो पढ़ण जाऊं और या घरा बैठी है। तो पढ़ लेगी, इसने कौन नाटा है? तन तो कह दी बेटा, छोटा सा मुंह तक पढ़ लेगी माँ। अरे पढ़ लेगी कुकर, इसका बाप देगा के खर्चा, तू ल्यावे है, उसका घर चलावा, वो खेती करे सै। हाँ बेबे, न्यू बता मन्ने, खेती करे सै तो वो काम कोनी करदा के? यो कुलदीप नौकरी करे सै तो वो खेत में कमावे सै, ठाली बैठा सै वो। के कमावे सै खेत में? आधे दाणे तो मोल ल्याणे पड़े सै। माँ, क्यों देश ने सुना रहे बात फालतू की? खजी है तो पढ़ लेगी, कोई बात ना, देखी जाए किमे और कर्जा हो जाएगा। पढ़ लेगी तो पढ़ाई छोड़नी ही नहीं थी। पढ़ेगी भाई, इसका भी जी करे सै भाई कुलदीप। कोना पढ़ाया, फैसले मैं लेऊंगी, मैं हूँ इस घर की बड़ी। अर काम करण आली भी चाहिए घर ने। या बात तो तेरी बहू पे भी लागू हो है बेबे, इसने बिठा ले घर ना, इसने क्या खातर भेजा है फिर तू? हाँ, तेरी सलाह मान लूं, बिठा लूं, क्यूकर बिठा लूं, इतने रुपये लगा राखे सै पढ़ाई पे। फिर मेरी का कोनी लाग रही, और लाग जाएंगे, मेरी का ना लागे हाँ तो। अच्छा, जिनकी सुत्ती थी तू पढ़ाई करण आली। हाँ, सांस भी ले लिया, रहण दे, चल भीतर में। ले। काम खाई बात ना यार। तै भी देख लिया थोड़ा अपना काम घर का। हाँ, देख लूंगी जरूर। हे भगवान, इब ताईं रोटी सब्जी ना बनाई है। कौन बना था रोटी सब्जी? कौन बना होगा? बाहर तो होगा कोई। बाहर तो उन दोनों बहुआं के तो सींग फंस रहे थे, जूत पुजारी हो रही थी दोनों की दोनों। बहुआं के सींग फंसण लागे? इब तो पहले क्या हो गया? स्याणा हम ही थे न, तो हमने दुरानी जिठानियां ने खूब निभा ली। अरे बागा बालकां की पार पड़े कोनी, मेरी तो माना ना, तो ये न्यारा हो जा, बहुत होली सै। दोबारा ना कह दिए, पहले बता दियो तने। क्यों ना कह दिए, न्यू बता मन्ने। वा तो सवेरे बैग टांग कर नर चली जा सै बड़ली तो, और छोटली सारा दिन धंधा में पड़ी रह सै। बिमला ना कही तो बिमला न्यू बोली, मेरी तो पढ़ेगी, डॉक्टरनी लागेगी मेरी बहू तो। फिर? बहू तो मेरी भी कह सै पढ़न की, फिर के करूं मैं बता? अगली पढ़ाई करके आ रही डॉक्टरनी की, और जो कोर्स कर लिया ना तो डॉक्टरनी बन जाएगी। या डॉक्टरनी बन जाएगी, म्हारली भी तो पढ़ेगी, किमे तो या भी बनाएगी, डॉक्टरनी ना बनेगी तो और किमे बनाएगी? कितने कलेक्टर होण लाग गया, और जब बहू लाग गई ना, तो हारी बीमारी में काम आओगी बुढ़ापा में। ठीक सै, तै भी उन्ने की पढ़ाई पढ़ रहा सा, अच्छा के उन्ने का बोल में बोल मिलाइए, नहीं तेरा भी सुहान कोनी, अक अपनी बहू भी किमे पढ़ लिख का नर बन ज्या। फालतू बातां किमे धन कोनी होया करता। रोटी बना लिया और बैठक में पकड़ा दिए मन्ने। पकड़ा दिए, बस ये यहाँ सतन और किमे कोनी आंदा, कोन बनांदी मैं भी, बनाऊंगी मत, चलो तने खाइए तो जिद्दी। देवा, राम राम। कड़े चाल पड़ी? घरा जाऊं अपने। घरा? हाँ। के बात होगी? बात भी ना बेरा आपने। तब बात किमे बताओ जब तो बेरा पट्टे। वा तो बाहर पढ़ण जावे और मैं सारा घर का धंधा फूकूं। क्यों, पागल हूँ मैं? सी बात करे, पढ़ण जावे तो एक आधी घर ने भी चाहिए। अक सारी पढ़ण चल जाओगे, मानक फेंदा दी हूँ। अच्छा, मेरा जी ना करता के पढ़ण का? मैं भी पढ़ी लिखूं, अनपढ़ ना हूँ। सुन मेरी बात, पढ़ी लिखी है ना, कोई दिक्कत ना है। घर का काम कोन चालदा, अक तन्नै किमे खाण नाण नै कोन मिलदा। अच्छा, खाली घर के खाण नाण तै उन तै काम चाल जागा? अर ताई भी रिश्तेदार है, इसका कहंदे आ जा है। देख रिश्तेदार, पढ़ाओ चाहे ना पढ़ाओ, वो थारे घर का मैटर है। छोरी हमने मारण खातर कोनी भेजी थी। देख देवा, जै हमें मारां इसकै, तो या कदे की पूरी हो ले यार। अर मार किसने दी तेरै, बताइए। तन्नै बेरा घर में के चाल रहा के ना? तेरी भाभी नै, सवेरे पहला चिपटगी मेरै। चिपटगी? बावली हो रही भाभी। तो बूझ जाके, बावली हो रही अक सही है। सुण मेरी बात, किमे न किमे बोली होगी, जद चिपटगी ना, भाभी के सींग जाम रे हैं। न्यूए तो कहूँ भाई मैं, यो ही क्याएं दिन का कोनी, देख ले इब ऊंट की बड़बोला लाग रहा। देवा, समझा इसनै, इसकै किमे भेजे में पड़ जा तो। थोड़ी घणी शांति बेबे तैं भी राख्या कर, ये छोटी मोटी बात हर घर में हो जा। कोई बात नहीं देवा, चल भीतर बैठ के बात करांगे। कोन रिश्तेदार, इब तो लेट हूँ, दुकान पर जाणा है, फेर आवांगे। चल ठीक है। अरे इब कदे आण तै पहले फोन कर लिए मेरे धोरै, इसकी बात ना आइए। चाल भीतर आण वाले, खड़ी साड़ै। बाहर नै देखा कोई तरीके डाले। क्या करूँ, के मारण लाग रहा है? गेट में तो उल्टी आई हूँ, इसी के बात करनी है, सांझ नै नहीं कर ले अर। दो बात करनी है, टाटने की जरूरत कोनी, ठीक सै? एक कोर्स कार्स तेरे बंद कर दे, घर रहा कर अपने। दिमाग में खराबी आगी तेरै, बावला हो रहा है, क्यां तै बंद कर दूं? 6 महीने की बात रह रही है, 6 महीने पाछे डॉक्टर बन जांगी, लाख रुपये तनख्वाह सै सीधी। हाँ, तो रुपये इतने कमाऊं, घर खर्चा चाल रहा है, बिजली ना पड़ रही। ठीक बस है। घर खर्चे चलाणा है, आगे खातर कोनी जोड़ना, काल नै बालक चिलक होंगे, उनका भविष्य कोन देखना। जुड़ जा, सारे काम हो जाएंगे। फिर या तेरी नौकरी काम भी क्या होगी मेरै? रात नै मेरी ड्यूटी रह है, सवेरे आऊं, तै लिकड़ जा अपने। कोई बात कोनी बेटा, दुख पाइए सुख होया करे आदमी नै। खामखा रोज का कलेश माचा बाबू, के फायदा सै? कोई कलेश कोनी, तेरी माँ नै सारी बात बता राखी मेरे ताईं। और डॉक्टर बन जाएगी ना, तो बीमारियां खातर कित्ते कोनी भाजणा पड़ेगा हमनै। समझा किमे, लेट हो रही हूँ मैं। और के, पागल सूं मैं तो, तैं समझदार है के? डॉक्टर की, पुलिस की, वकील की हर घर में जरूरत हो सै। अर जिनका ना है बाबू, वो मर गए सारे। भाभी, रोटी घाल दे। क्यों, घर में सब मर गए घलवा ले किसे पे? तो गुस्सा क्यों हो रही है? गुस्सा भी ना हूँ। तो घाल दे भाभी। थम इतनी बड़ी बड़ी हो, रोटी घाल के तो खा सको हो। तू घाल के दे देगी तो क्या हो जाएगा? आज तै पहले हमने घाल के खाई भी कोनी रोटी। तो आज ती ना खाई तो सीखो भी कोनी के? आगले घरां भी और कोई घाल के देगा? तो भाभी, तेरे के हो रहा है? मैं ना घालूं, घलवा ले जाके किसे पे घलवाणी है तै। भाभी, घाल के दे दे, हमने नहीं बेरा। तो बैठी रह भूखी। ठीक है, बैठे हम भी। तो मैं ना घालूं। और भी इस घर में नुए ना सारा धंधा मैं ही फूक के जाऊंगी। एक रोटी पे तेरे नू हो गया। जुबान लड़ान लाग रही है तू मेरे साथ, खड़ी होके घाल ले ना रसोई में। घाल दे भाभी, के हो जाएगा? एक रोटी कोनी घाली जाती। थम चली जाओ याड़े तै, मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है। वो टाइम कोन्या घर तै आण का, अगले लिकड़ना भी है, कोई खड़्या भी होगा। के बात, कोई टाइम भी होता होगा आवण का? कोई वेट भी करता होगा तेरा? मन्ने बेरा वेट करै था तो, पर मैं के करूं, बड़ी मुश्किल तै लिकड़ के आई हूँ। सुबेरे तो घर आले लेट करवा दे हैं, उनका रोज का एक ऐसा करे है, इसने क्यों पढ़ाई करवाओ हो, इसने केड़ा डॉक्टर बनाओगे। अरे बेरा है, मैं परेशान हो जाऊं घणी, ऊपर तो फिर क्लास की टेंशन। के चीज लाग रही है उनके? के बेरा के हो रहा दिमाग कोन्या के? कती पैदल सै। वा कोनी के मेरी दुरानी, उसका आग लगी रह है। घर का काम तो करके जांदी कोनी, 24 घंटे किताबां हाथ में ठाई रह है। कम से कम तेरे खसम में तो तमीज होनी चाहिए, वो तो पढ़ा लिखा है। हाँ, वो सै मेरी गेल बेकार सै वो भी। उसको 24 घंटे नू ही रह, मैं रात की ड्यूटी करके आऊं, सुबेरे तू लिकड़ जा है, और बातें कोनी उस धोरै तो। रात में तो बाहर कोनी रहती मैं। फिर ये बात उन पागलां नै समझाओ कौन है? दिमाग कोनी उनमें, ठीक सै। और मैं तेरे तै बताऊं, रोज रोज नू लेट ना करया कर। तेरे उसमें मैं भी खड़ा रहूं, मैं भी क्लास मिस कर दूं हूँ। तो कोई बात कोनी, आगे तो मैं ध्यान रख लूंगी। और जब तन्ने इतनी दिक्कत लाग गई आण जाण में, तो मैं भी ठा लिया करूंगा तन्ने उड़े तै। ना, ये काम ना कर दिए, जब किसी ने देख ली ना तो रासे हो जाएंगे। अरे तेरे जी ने रासे होंगे जब तो डट रहा हूँ ना, तन्ने कदी धोरै तै भी ठा के ल्याऊँ और धोरै छोड़ के आऊँ। और के, फिर तो मेरे भी कोई भड़क ना रहे। पर कोई ना, एक दिन ऐसा होगा जब आपां दोनों साथ में आवांगे और साथ में जावांगे। बेरा ना वो दिन कद देगा भगवान, मैं तो बहुत बेसब्री से इंतजार करूँ उस दिन का। हाँ, तो सबर का फल मीठा होया करे, या भी सुनी होगी। सबर तो ना होता, तन्ने भी बेरा सारी बातां का। पर ठीक सै, न्यू है, एक बार यो कोर्स पूरा हो जाओ और दोनों सेट हो जावां, फिर अपनी लाइफ के मजे लेवांगे। हाँ, चल, किमे खुआ प्या दे मन्ने। तेरा जो जी करे वो खा ले, तन्ने कौन नाटै है, तेरी पसंद है। पढ़ाई में दिमाग लगा लगा के भी सिर पाटण हो जा सारी, थोड़ा माइंड है ना फ्री करूंगी मैं। कोई बात कोनी, चल, आज तन्ने तेरे पसंद की आइसक्रीम खिलाऊंगा। ठीक है, चल ठीक सै, जाऊं मैं भी। जाओ तो सै। मैं न्यू कहूँ, मेरी आसंग कोनी। और दो तीन बार कह लिया बात तेरे तै, सिर सा घूमै मेरा। तो फिर नींद की वजह तै घूमण लाग रहा है, नींद पूरी कर ले अपनी, ठीक हो जाएगा अपने आप। तू ये पागल वाली बात क्यों कर रहा है? आज पहली बार जाग्या हूँ मैं? कै साल तै ड्यूटी करण लाग रहा हूँ, रोज जागूं रात नै। तो मन्नै तो तेरा बुखार भी चेक कर लिया, बीपी भी चेक कर लिया, सारी चीज ठीक सै, इब के बताऊं के हो रहा तेरे? जब मन्नै बेरा हुआ, सारी बात सै फिर। हाँ, तो मैं भी किमे बताऊं हूँ, किमे कोनी हो रहा ठीक सै, तू टनाटन का सै। तन्नै लागै है ना, तकलीफ तो मेरै हो रही है। मन्नै तो कितै नी तकलीफ दिखदी, तन्नै तो है बस सुबेरे जाऊं, रोज किमे न किमे बहाना चाहिए। अरे बहाना क्या ना होता, तू तो जागी, मन्नै बेरा सै, तू रुकै थोड़ी सै। लेकिन मेरी आज तबीयत ज्यादा खराब है, जा म्हारी कहूँ, टाल कर दे आज। रोज रह तेरी तबीयत खराब, रोज छुट्टी ले लूं मैं, नू काम ना चले। रोज तो कोनी कहंदा मैं, इब्बे दो चार दिन तो ज्यादा रहण लागी है। हाँ तो हो जाएगा ठीक, थोड़ा नींद की गोली धरी है, वो लेकर सो जाइए, फिर ठीक हो जाएगा सिर का दर्द भी। ले वो पकड़ावा मशीन, जाऊँ मैं। इब जाएगी, जब ना सुणदी तो बस की है, बताओ भी। ये काम रह गया, आड़े बैठी रहूं। फिर के फायदा लुगाई का? नहीं ब्याह करता वो आदमी, अरे बीमारी में भाई साथ रह, सेवा करे। कुलदीप बेटा, रोटी खा ले ना। भूख तो कोनी माँ, खा के ल्यूं। बेरा कोनी, सिर में किमे अजीब सा हो रहा। कै दिन हो गए बेटा, तन्नै रोटी खांदा है कोनी पेट भर की तू? भांदी है कोनी माँ, मन्नै कोई चाह सै रोटी ना खाण का, किसी बात करे तू भी। तो बेटा, मधु नै कह दे, रुआ खून चेक करवा लिया और तेरा। कह दी, मन्नै तो सारी किमे कह दी, खून भी चेक करवा दिया उसनै, सवेरे बीपी भी नाप्या था, बोली कोई दिक्कत कोनी तेरै तो, नींद पूरी कोनी हो रही। फिर बेटा, उड़ै अपणा बाबा आळा डेरा में झाड़ा लगवा आ माड़ा। बस ये बात तेरी तो। माँ, तबीयत खराब सै मेरी, ठीक है, झाड़ा तै के होगा, दवाइयां तै आराम होगा। बेटा, झाड़ा तै भी आराम कोनी होवे तेरै, हैं? अर खून भी टेस्ट करवा लिया, जब किमे बीमारी कोनी तो के हो रहा है? नो बेरा होता इन बात सै माँ। ताई, इतनी चिंता हो ना तो तू अपनी बहू नै कहती कि बाहर जाण की टाल कर, घरां रह। ए बेबे, क्यूकर राख ल्यां बहू नै? रह रही है, उसकी थोड़ी पढ़ाई और हो जा है। तन्नै न्यू ए कहूँ, इब तक कोर्स भी पूरा होण नै हो रहा है। ए बेबे, पूरा होण नै हो रहा, जब तो पेपर चाल रहे सैं। तो मजबूरी में टाल भी करनी पड़ जाए एक आधे दिन। ए बेबे, टाल करे तो कोनी सरै, पाछे भी उसनै नौकरी करणी सै। ए माँ, क्यों सिर में दर्द करे है? छोड़ ना। क्या, कोनी आराम होया भाई? बेरा ए कोनी यार, के हो रहा है? भाई, छोटा सा का है ना, नजर लाग जाया करदी, मान्नै कोनी, मन्नै को झाड़ा लगवा आ। कर ले बात। कर ले बात। तो ताड़े तार दे नजर में, नजर हो रही सै तो। मैं तो तार दूं भाई, वो बैठ जा है ना भीतर में, फिर वो तावली झाड़िया बिना कोन जा। माँ, तू झाड़ा भी लगवा ले, मैं तो कोन हटदा, चाल, तो झाड़ा वाला बहम काढ ले। भाई, जब झाड़ा तै कोई सत पता लागै है, तो लगवा आ झाड़ा, अपणा के टैक्स लागै उसमें? बेटा। चाल भाई, झाड़ा लगवा आ। रोटी ना भावै ना, तो किमे दलिया खिचड़ी खा ले, थोड़ा दाल बना दूं छिलका आली। ए माँ, मैं न्यू कहूँ भूख ए कोन लागण लाग रही, तैं दलिया खिचड़ी की बात करे। अरे, वो भाभी कड़ै गई? अरे भाभी तो जा रही, तमनै बेरा है, थम खोद खोद के क्यां तै बूझो भाभी कड़ै गई। चल बे, झाड़ा लगवा आ। भी आदमी मरण लाग रहा है। अरे इसनै एक वो प्या ले ये नारियल। चाल, क्यों छाती पे खड़ी होगी आड़ै? कर ले ना काम। तो मान भी लिया कर, वो झाड़े की भी बीमारी हो सै, झाड़े तै भी ठीक हो जाया करै। बेरा कोनी बाबू। ये डॉक्टर तो मानना कोनी झाड़े झूड़िया नै। डॉक्टर कोनी मान्या करै। महाराज आदेश। आदेश, आदेश, जय हो, जय हो। थोड़े में झाड़ा लगाना है। बैठो, बैठो, बैठो। जय हो। ओम गुरु सतनाम आदेश। जय गुरु गोरखनाथ, जय बाबा, जय बाबा श्री, जय बाबा श्री, जय गुरु। ओम गुरु जी परशुराम, सत सत शिव वृक्षा, हरे कृष्णा। ओम गुरु जी तेरा धार तीन लोक में जय जय। आदेश, आदेश, आदेश। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। जय गुरु गोरखनाथ, जय बालाजी, जय शिव, जय। भक्ति की चाट लियो, फिर मस्तक पे लगाओ, बाकी छाती पे छोड़ो। एक गंडा भी बनाइयो महाराज। गंडा भी बनाइयो। हाथ का दोनों 16 का बांधियो। 16 का? हाँ जी। ठीक है जी। जो मैं बांधूं, मौज से। गला में बांधूं के हाथ में बांधूं? वा भी तेरी मौज है, मन की। हाँ बाबू। हाथ में बांध लिए बेटा। हाथ में? हाँ, हाथ में बांध लिए। ठीक सै। पाँ ले लो महाराज। जय हो भाई, जय हो। तू मन्ने एक बात बता, इब रोज की रोज परेशान होणा जरूरी है के? कह दे के म्हारे एग्जाम चाल रहे हैं फाइनल, याड़े रुक जाया कर। हाँ, रुक जाया कर, रुकण दे है वो, तन्ने बेरा कोनी जिसा है। के बात, तू तो बतेरी चैंट बने जा मेरे आगे। तो नू तो चैंट बने जाऊं, पर उसकी भी नजर गिद्ध की ढाल सै, 24 घंटे मेरे पै रह है। नू भी पूछण लग गया, इतनी बखत तै क्यों जा है, इतनी लेट क्यां तै आई? के जवाब दूं मैं उसने? तो जवाब देणे सीख ले। उसने नू बेरा होणा चाहिए, एक बाहर पढ़ण जा है तो बेरा ना के के काम हो जा, और ऊपर तै एग्जाम आ रहे हैं, एक्स्ट्रा क्लास भी तो हो जा है। ये बहाने कोनी चालने, बतेरे दिन चला लिए मन्ने, समझण की कोशिश कर तू भी। तो कोई ठोस बहाना बना ले। के बहाना बनाऊं, तू मन्ने कोना अच्छी लगती तू उसके धोरे जा है। तो मैं के राजी होके जाऊं हूँ? तू तो राजी होकर ना जाती। मजबूरी है मेरी भी, के करूं मैं? तो कै दिन और चलेगी या मजबूरी? बेरा कोनी कै दिन और चलेगी, पर एक नू है, डॉक्टर बन जाऊं, पाछे किमे करांगे। हाँ, तो बस आज घर ने जाके ना बात कर लियो उसकी गैल, क्योंकि मन्ने ओड़े रुकना पड़ेगा। ठीक सै। मेरे एग्जाम ना होते। बात करके देखूंगी मैं, अगर मान गया तो बढ़िया बात सै, रुक जाएंगे आड़े फिर। तन्ने ना बेरा, तेरा जाए पाछे खाणा खाण ने भी जी ना करता, आप तो चली जा है। कोई बात ना, आजा, आज फाइव स्टार में लंच कराऊंगी तन्ने। बस, ये तेरी मीठी मीठी अदाएं तुम्हारे हैं। किधर गया राजवीर? अरे भाई, भूल गया तू? मजदूरां ने कह के आया। क्या है के? हाँ, क्या है, वो थ्रेसर आले धोरे गया था। अच्छा। तड़के लाग जा, जो टेके लाग रहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। नू है राजवीर, एक बात बतलाऊंगा मैं तेरे तै। हाँ भाई, बता। भाई, ये पैर पड़े कोनी। क्यों दोनों बहुआं ने उधर मचाए राखे हैं। भाई। कै तो तै बना ले खेत में, कै मैं बना लूंगा खेत में। या बात तो मैं भी कहण आला हो रहा था भाई। लोग तमाशा देखें डोलियां भर के, अच्छा कोन लागे, लेकिन मेरी तो जबान ए कोन पाटी भाई, के करूं। ये बहू बिना जब तै आई है ना, जब से घर में कलेश ए रहे 24 घंटे। तेरी बोड़िया भी कह थी, न्यारा हो जा। माँ, जब ताईं भाई नहीं कहेगा, मैं तो हूँ कोनी न्यारा। भाई, न्यारा तो ही सरेगा। मैं तो नू कहता भाई, थोड़े दिन और गाडा गुरड़ जाए तो ठीक था। और न्यारा तो भाई दुनिया होंदी आई है, न्यारे हो के देश बढ़ रहा है। तै तो ठीक कह राजवीर, फिर अपनी सोचोड़ी बनदी तो कोनी। क्यों बहुआं ने उपद्रव इतना मचा दिया इनने। देख ले भाई, रल के उड़ाल कर लूँ मैं तो। आड़े रहूँ, आड़े रह जा, ना तो खेत में बना लूँगा अपने। ना तो उरे रह जाइए, मैं बना लूँगा खेत में। भाभी ने बूझ लिए एक बार। भाभी से के बूझना होता, वा मेरे ऊपर का थोड़ी जागी वा। सुना है? किमे जरूरी बात करनी मन्ने। जरूरी बात तो मन्ने भी करनी थी किमे। चल, पहला तू बता, के बात है? मैं नू कहूँ था कि मेरी आसंग कोन रहंदी। किमे नई बात बता, इसका तो मन्ने बेरा है, रोज का एक ए रगड़ रहा है, आसंग कोनी, आसंग कोनी। पूरी तो सुन ले। आसंग कोन रहंदी मेरी, तेरी लगी नौकरी। हाँ। मैं नौकरी छोड़ूं। बावला हो रहा तू, क्यों छोड़ा नौकरी? कोना हो मेरे पे। और क्यों छोड़ूं? कोन जाग्या जा पूरी रात। शरीर में सत कोन रहा, चक्कर आवें मन्ने। फिर लुगाई की कमाई खागा तू इब? या कौन सी बात होगी? या ए बात सै, लुगाई की नौकरी लाग दी, तू नौकरी छोड़न लाग रहा है। पहला भी तो करया करदा, इब आगे कर लेगा तो के बिजली पड़ जाएगी? अरे तो खुद कह्या करदी, अगर मैं रुपये कमाऊँ कित ले जाऊंगी, घर का सहारा बनूंगी, थारा सहारा बनूंगी, फिर क्या दिक्कत है तो? और कौन बरतेगा? पड़ोसी बरतेंगे। बात इसी है, एक घर में जितने भी कमावें ना, उतने कम सै। तो चुपचाप लाने लारसा छोड़ दे कि मैं ना जाऊँ नौकरी पे। आदमी शरीर खातर काम करता होगा, जब शरीर ठीक कोनी, फिर के करा कमा के? तेरा शरीर ठीक रहा कद है, नू बता दे मन्ने एक बार तो। मेरे तो इब्बे दिक्कत होने लगी घणी तो, पहले के दिक्कत थी? हाँ, तो इब तन्ने मिल गया ना सहारा, तन्ने दिख गई अक लुगाई कमाण जा है, बहाने बना लिए तन्ने। के बात, पहले कोन कमा रदा के? तू ही कमा रदी। मेरे गैल माथा मारण की तो जरूरत ना है, मेरी बात सुन ले। मेरी नौकरी लाग गई है, लेट ड्यूटी रह है, तो अप डाउन कोनी करया जा मेरे पे। फिर के कहना चाहो तुम? कहना के चाहूँ थी, अप डाउन कोनी होवे, उड़े रहूंगी अब। क्यों? क्यों के थी? अरे कितना टाइम लग गया? आधा घंटा रास्ता है। हाँ तो ड्यूटी 10 बजे छुटेगी, फिर के करूंगी? 11-11 बजे आड़ै, 12-12 बजे आके पड़ूंगी घर में। कोई ना, बाइक पर लिया आऊंगा, सिन्नू तै कह दूंगा मैं। ना ना, मैं ना आऊं इतनी रात नै, खामखा कोई ऊंच नीच होगी ना तो लेणे के देणे पड़ जाएंगे। तो फिर ठीक सै, आपां दोनों उड़ै रह लेंगे फिर। तो तू के करेगा? तू तेरी नौकरी संभाल ले नै, या बात समझ में कोनी आंदी के तेरे? नौकरी कोन्या हो इब। ना हो तो मैं तो एकली रहूंगी। एकली क्यों रहेगी? एकली तो ज्यादा रहूंगी। तू अगर मेरे गैल रहेगा तो तन्नै हराम का खाण की आदत पड़ जाएगी, उड़ै आराम करेगा, फिर झट तै छोड़ देगा नौकरी नै। क्या जरूरी बात थी के तेरी? या बात थी, मन्नै बता दी तेरे तै। तन्नै सोचनी चाहिए। एक तो मेरी आस कोनी रहंदी, ठीक है, घर नै रह के सेवा करनी चाहिए, ऊपर तै हाँ, इब सेवा करण लाग जाऊं तेरी अर नौकरी नै छोड़ दूं मैं? इतने दिन जो पढ़ाई करी है मन्नै, जो कोर्स करया, उसनै न्यू ए जाया जाण दूं? तो के काम? तेरी तो मिनट लाग कहंदी आणी, सेवा कर दे मेरी। जब आपां खुश नहीं रह सकते, फिर फायदा क्यों? ना, मैं तो बतेरी खुश हूँ अपनी नौकरी गैल। तू देख। कुलदीप, अरे छोरा, रोटी खा ले। कुलदीप रे। आऊं माँ। रोटी घाल दी बेटा। भूख तो सै कोनी माँ। जिसी भावै इसी खा ले, आजा। अरे कड़ै रह गया? अरे घाल दी रोटी, आ जा नै। बेरा ना के करण लाग जा सै छोरा भी। आया। कुलदीप, अरे के हो गया? कुलदीप बाबू, अरे सिन्नू। के हो गया? के मेरा छोरा का के हो गया? कुलदीप? कुलदीप। रोटी खाण खातर बुलावै थी। के हो गया रे? भैणी ले चलो। ये मेरा डॉक्टर के ले चलो। भैणी ले चलो, क्यों? कुलदीप। भाई, बोल छोरा। ताऊ, हो लिया भाई तो। अरे के बोलण लाग रहा? चौक में डॉक्टर नै बुला लिया सत्यानाशी। कत्ते बड़े देखियो हाथ। अरे बेटा, के खा गया रे तन्नै? सिन्नू, चलो एक बार डॉक्टर को ले चल। ले चल। अरे भाई। चल। कुलदीप। ताऊ, भाई पूरा तो उरै हो लिया था। हॉस्पिटल ले जाण का एक फायदा होया है, वो पोस्टमार्टम हो गया और पोस्टमार्टम की रिपोर्ट में क्लियर आ गया कि भाई ती जहर दिया गया है। जहर दिया गया? हाँ, जहर दिया गया है। जहर भी साइनाइड दिया गया है। साइनाइड एक ऐसा जहर हो है जो आदमी नै धीरे धीरे मारै है। तो जहर दिया किसने? रोज भाई के खाणे में जहर दिया जा था वो। इसकी तो बेटा किसी दुश्मनी भी कोनी थी। यो जहर दिया तो दिया किसने? ताऊ, या ए बात मैं सोचण लग रहा हूँ। दुश्मनी तो किसे गैल कोनी थी, पर वो भाभी गेल्या रोज कुत्तक बाजा करदा उसका। और सुन मेरी बात, वो डॉक्टर नू कह था, एकदम में जहर कोनी दिया गया, रोज थोड़ा थोड़ा जहर दिया करदे। और वो भाभी नै सारा बेरा था कौन सा जहर कड़ै काम करेगा। शक मेरा भी उड़ै ही। और सुन ले, कितनी देर होगी उसका धोरै फोन करे नै, उसका आदमी मर रहा है, इब ती नी पहुंच ली है घर नै। भाई, के कह सकां किसके बारे में? कोई बात कोनी बेटा सिन्नू, घर नै तो ना ही सरेगा। कोई आया जी उसे, छोड़ूं मैं भी कोनी उसनै। भाई, लड़ाई झगड़े किसके घर में कोनी होंदे? नू थोड़ी है, खत्म कर दो अपने धणी नै। सुनो के? हाँ। मधु आ गई। मधु आ गई? मधु आ गई। रुक जा, कड़ै मुंह ठा राख्या है? जा सै मुंह ठाई। के लाग्या, इब के बण गी तू? म्हारा भाई नै खा गी। किसी बात करै सिन्नू तू? किसी बात करै सिन्नू तू? देख के भोली बणै, देख शकल देख इसकी। बात सुन बेटी, आखिरी बात पूछूं हूँ, झूठ ना बोलिए, सच बताओगी तो सारा मामला उरै रफा दफा कर दूंगा, और नहीं तो सारे काम करूंगा, पुलिस भी बुलाऊंगा और जेल की चक्की पीसनी पड़ेगी। बापू, थम के कहण लाग रहे हो? मैं ऐसा काम क्यों करूंगी? डॉक्टर की पोस्टमार्टम रिपोर्ट झूठ कोनी बोलै। रिपोर्ट बोलै, हम कोनी बोलां। तो मन्नै सच में कोई भी ऐसा काम ना करया बाबू, और मैं क्यों मारूंगी अपने धणी नै? इसी भोली ना बणै तू। मधु, रोज जहर दिया तन्नै, सुन गी? एक एक दिन तिल तिल करके मारै म्हारा बेटा। पापण हत्यारी खा गई मेरे छोरे नै। हमनै के बेरा दवाइयां के बारे में, तू है दवाइयां की जानकार तो। तन्नै नहीं रहणा था तो तू तलाक ले ले यार, तो छोरे नै खा गई। कितनी मेहनत करके पढ़ाई सै तै, अर मैं भी नाट्या करता, मखा भाई भतेरी पढ़ ली, मखा बापू डॉक्टर बणाऊंगा। तन्नै डॉक्टर बणा पास, तन्नै यो नतीजा दिया छोरे ताईं, खा गई छोरे नै। भाई, पुलिस नै बुला ले। बाबू, मैं क्यों करूंगी इसा काम? मेरा भी तो पति था, मैं क्यां तै विधवा बणूं थी खुद अपणे हाथां? रहण दे तू पति आली। ताऊ, तन्नै नू लागै के नू मान जाएगी? पुलिस धोरै फोन मिला तू। ना, ना। भीतर करा इसनै। पुलिस नै ना बुलाओ, मैं बताऊंगी। मन्नै ही करया यो काम। तन्नै करे, अरे शर्म कोनी आई के बेशरम है, डूब के क्यों ना मर जा? के ब्याहे पति नै भी कोई मारया करै के? भाई रुके, इसकी बात सुन ले पहले। पुलिस ना बुलाओ, मैं बताऊं हूँ। मैं एक छोरे तै। इब न्यू मुंह फुलाए बैठी रहेगी, किमे बोल भी गी? मुंह तो मन्नै ठीक फुला राख्या है, मन्नै तो इसा लागै है, इब अपणा जो मिलणा जुलणा है ना, यो बंद होगा। दिमाग चाल रहा है के तेरा? अक और किमे बात सै? बात के होती है और किमे, इब यो थोड़े दिन में कोर्स पूरा हो जाएगा, फिर घरां बैठणा पड़ेगा मन्नै। अर वो नू कहवै है, रात की मेरी ड्यूटी हो जाए, सुबेरे तू भाज जा है। तू ये बता, इन चक्करां में बंधे होगा? देख मधु, मन्नै नी बेरा अक तन्नै अपणा घर क्यूकर संभालणा है, पर मेरा तेरे बिना जी कोनी लागै। जी मेरा भी ना लागदा, और मैं तो तेरे गैल ब्याह करणा चाहूँ और ब्याह करूंगी, पर ये जो इतनी मुसीबत आ रही, इन तै क्यूकर टलूं मैं? इन मुसीबतां तै टलण का रास्ता भी है मेरे धोरै। तन्नै एक जहर ल्या के दूंगा, उसनै थोड़ा थोड़ा मिला के दे जाइए उसतै, आपै मर जाएगा। इसा कौन सा जहर हो है? होया करै एक इसा जहर। सही कह तू, या बात तो मेरे दिमाग में ना आई। तेरा दिमाग चालै ही कड़ै है, सारी हाण भसड़ में पड़्या रहै है। भसड़ में नहीं, मेरा ध्यान सारी हाण तेरे कानी रहै है, तेरे बारे में सोची जाऊँ मैं, जा करके मेरा दिमाग ना चलदा। तो चला लिया कर इसनै थोड़ा, सही जगह यूज करेगी ना तो काम आवैगा। इब जो कर मन्नै बता दी तेरे तै। हाँ तो ठीक है ना, तू के मेरे तै अलग है? मेरा तो दिमाग चाल रहा है, पर तू अपणे दिमाग नै भी चला लिया कर थोड़ा, संभल के रहा कर। मन्नै संभलण की के जरूरत सै, जब तू मेरी गैल रह्या। हाँ तो मैं तन्नै या बात भी समझाऊँ हूँ, कदे उसनै सब्जी मिला के धर दे अर उसकी गैल बैठ के खा ले। ना, ना, कदे तू और चली जा मन्नै छोड़ के। इतनी बावली कोनी, अर तेरा पीछा नू कोनी छोड़ूं, सात जन्मां तक साथ रहूंगी, ब्याह जो करूंगी तेरी गेल। अच्छा, चल फिर भूख लाग रही है, किमे खा ल्यां। चल। सत्यानाशण, तन्नै मेरा छोरा पाया के तू खुद क्यों ना मर गई? एक एक रुपया जोड़ जोड़ के तन्नै पढ़ाया करदा, डॉक्टर बणाऊंगा मखा, यो सिला दिया तेरे डॉक्टर का। ताऊ, अपणी आस्तीन में सांप था, तब मिला पुलिस धोरै फोन, किसकी बाट देखै है? पुलिस में ना द्यो मन्नै, मैं हाथ जोड़ूं थारे आगै। जुड़ रहे इसके हाथ, मिला ताऊ फोन तू। बाबू। बाबू भी कहा है मन्नै, डाकण। हाथ तो मैं भी जोड़ दूंगी, मेरा बेटा ल्या दे वापसी। तेरे कर्मां की सजा तन्नै मिल के ना रहवैगी, मैं कोनी छोड़ूं तन्नै। थाने तै बोलो जी। चाल आगै नै हो। बाबू, बाबू, बचा ले मन्नै, बाबू।